छोरी, कौन आ गई तू मेरे पास? मैं तपस्या कर रहा हूँ बैठा हुआ धूणा लगा के। मैं हूँ तेरी माँ। माँ के कितनी हाथ धूणा लगाणा है? मैं तन्ने ठाण आई हूँ। क्यों आई है ठाण, बता? तन्ने यो धूणा किससे पूछ के लगाया है? धूणा अपने आप, राजा संत तो कहीं भी धूणा लगा देते हैं, साधु संतों को पूछने की जरूरत ही नहीं होती। लेकिन जो यो तू महल देख रहा है ना, वहां तक, वहां तक। अच्छा। यो म्हारी राणी का महल है। कौन सी राणी है तेरी? चंद किरण। चंद किरण राणी है, तू चंद किरण की क्या है? मैं हूँ चंद किरण की बांदी। तो मुझे खड़ा हो जाने दे थोड़ा सा। मतलब खड़ा होने तै पहले ही सांस चढ़ लिए। तू चंद किरण की बांदी है? हाँ। पक्का? क्यों? डाउट है कुछ? पक्का चंद किरण की बांदी है? डाउट है कुछ? यार, डाउट तो कुछ नहीं है, पर मैं देख रहा हूँ कि जब चंद किरण की बांदी इतने सॉलिड फिगर में है, तो चंद किरण का सॉलिड फिगर कितना होगा? सॉलिड फिगर, रुक जा तू। ज्यादा ना आंखों ने ना एंगे बेंगे मत करा कर। ऐसा है, हमारी देखो, साधुओं की आंखें बड़ी तपस्या की घोर होती हैं। ये दिखती हैं, कुछ करती हैं, कुछ नजारे लेती हैं। इन नजरों का गलत स्वभाव मत ना लेना बांदी तू। अच्छा। हाँ, तू एक बार अपनी चंद किरण से मिला दे। हमारी जो चंद किरण है ना, वो तेरे जैसे बाबाओं की शकल नहीं देखती। और बाबा तो बहुत दूर है, वो तो मर्दों की शकल नहीं देखती। ऐसा है बांदी, एक बार चंद किरण से थोड़ा सा मिला दे। अच्छा। फिर मैं ना जाणूं वो मेरा क्या नहीं देखती और मैं उसका क्या नहीं देखता, एक बार थोड़ा सा मिला दे। ठीक है, एक बार तू मेरी पहले बात सुन ले। सुन ले। धूणे ने हटा ले ओ बाबा। अच्छा। यो डर राजकुमारी का। अच्छा, धूणे ने हटा लूं? हाँ। बिल्कुल? बिल्कुल। चल, कह के बता मैं, बताओ जरा कह के एक बार। धूणे ने हटा ले ओ बाबा, यो डर राजकुमारी का। हरी पड़ा रहण दे, के लेगी मैं हमारा इश्क बीमारी का। मतलब कि तुम्हें इश्क की बीमारी है? बिल्कुल लग गई है। धूणे ने हटा ले ओ बाबा, धूणे ने हटा ले बाबा, ओ डर राजकुमारी का। पड़ा रहण दे, के लेगी मैं म्हारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे, के लेगी मैं म्हारा इश्क बीमारी का। और सुने। महल के स्यामी धूणा ला लिया, पूत तने के अकल नहीं। यो धूणा जब तक ना री उठे, देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, देखूं उसकी शकल नहीं। न्यूही मुफ्त में मरणा चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। न्यूही मुफ्त में मरणा चाहवे, बेरा ना सरदारी का। एक बे निशाना, एक बे निशाना रे बणा दिए, खिलती के सारे। तक राखा, और जिस कारण धूणा लाया, स्वाद नहीं इब लोचा। मन्ने लगे तू भी आशिक सै। मन्ने लगे तू भी आशिक उस चंद किरण महतारी का। मैं भौंरा, देख मैं भौंरा बण के चूसूं खिलती केसर क्यारी। मैं भौंरा बण के चूसूं खिलती केसर क्यारी। तू पहला आशिक साधु नत, साधु हर गुण गाया करे। वो है रे उसका रे राम री बांदी, जिसमें दिल बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें दिल बस जाया करे। पड़्या कैद में रोवे ओ बाबा, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। पड़्या कैद में रोवे ओ बाबा, रासा जिंदगी सारी का। एक बे निशाना, एक बे निशाना रे बणा दिए उस खिलती केसर क्यारी। एक बे निशाना बणा दिए उस नैनों की कटारी का। और देखे, चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुणा दिया। अरे मर कर उठेगा बाबा जो उसका ना दीदार किया। मर कर उठेगा बाबा जो उसका ना दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा ना मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी।